कहत रहलू कि तनी हमरा के खेत घुमाई कैसन खेती कइले बानी ई बताई का हीरो के इतना घुमाला में मन लागल कि का बताई के ये 2-4 पैसा कमाए के रही त ना मन लागी। अरे पागल हो आदमी घुमेबे ना करना अपन घर के काम करे ना घूमे ना घर के काम करे ते घर के काम नहीं कइले का करतन जी आज तक लोग कहले रहती त आगे ना बढ़ल रहती या बताई। एही से तो के लिया नहीं एगो से त दूगो भरी जब 3 गो होखल जाई बताई कहां से खेवा खाते चली हमनी के। एही से तो के देखो पानी के चला तोरे के सिवान घुमाई के धान देखा दे तोरा के ए जन घुमात पूरा जिंदगी ले ली आ कमाई दवाई मती लइका बोर होइलन से त का कहि सा गरिया ए सके दिमाग के चोद हमर पापा का कहले एकदम एंगन कहतन आजकल के लइका। अरे पागल भगवान धनवा दे दिए तो ओकरा दुनिया में में कमाई हमर नहीं खे धनवा कमाई ना हो कमाई है धान से धान रोप देनी त ई तो जब मान के चली कि एकरो टाइम हो जी तब ना कथी जाके 2-4 पैसा कमाई काटे के समय आ जाई। कहां जाए हमर घर छोड़ के जाए के ना मन करला ना 24 घंटा मेहर के खबर में लेके बैठल नहीं तू तो सोचा तो लेकिन करे के कब घरवा से भगाई चल यहीं तो बैठी जा चलो है नहीं सिखौला के बाउर ना लगेला जी ऐसे ही सिखावल जरा ई नहीं कोई एक बार कहत कि घर में रही और कहत कि जाई बाहर घर जाई बाहर जाके का कमाई घर रही ये तो काम बाटे आपके घुमाला आ 2-4 गो लफुआ मिल जाता ना ता बस जुआ जान तो लो आज तो धान घूम ले लो आ घास बाटे चलल जाओ आ गढ़ के आ तनी गैया के ले चलल जाई ए घाम हो गेल बाजी जुड़ा होखे ते 3 बजे से बस अपना के बेरी हो गेल कहत लो कि घाम लागता आ हम खेती बाड़ी करे ना जाए ना घूमे त हमरा के ना घाम लागेला घाम लागेला ई कोनो बेरा हती और ते ये दिन भर बैठ के का कइल जाई जब टाइम रहो त लेके आओ त नहीं खियावत कहत न कि तनी हो कुछ काला हो तनी हो कपड़ा धो दिया। अरे पागल चले के अब चल जा घास कर दे जा ए चले ये रोक न दिन भर में पानी तो का करबो ए जे बैठबो आ कोई आई लागल और पियाज खूब जोर से मेरा मुंह में झुरा जतनी पानी घरे मिली ए जना मिली हाउ कौन जिन्नत का बेटा चल ये कुल का उनका फीलिंग कर ले खा देखा समझी बे तू का पेशाब ना करियो माने पेशाब लागल तो ना करियो अरे अब देखा तनी के कच कच आंख मार था चल तो ऐसे न कहतन चले के अब चलिए अरे आज कल के बेटा छीना रह गेल मास्टर जी चलो हसुआ नहीं के त का होइल बा नोचे के अरिया धनवा के साफ कर अरे हाथवा में सुरका लग जी कटा जाई। अरे ढेर बढ़िया नहीं के धीरे धीरे नोच देल जी तो धनवा फ्रेश हो जाई। अब देखा तनी जी कितना लागल बा इतना ना अरे बाप रे बाप चाहे तनी देखे हो धनवा कैसन बा ए जगह तबले साफ कर आ जातन होनी तनी पानी होनी तनी बांध दे देख के जाई ए जगह ये के रोजेगा मत अरे जी बुझा त एकदम भगवान पर नहीं समझल बनी का रे ए जरा हम आवतनी बता हंसुआ ना लेके नियो ए इधर उखाड़ के खेता में न चले जानी त हाथ में सुरका पर गइला तो एमे इतना खेत भर नहीं साला कितना बढ़िया घास बाटी चल हमारे इतना में तो हो जी जाता नहीं 2 बजे गोले में हमारे गैया एकदम दूध दही चाप के लाइन मार दिया हमारा मर जा भाई लाइन मारती यानी साला पटाली कारे आइल बनी घास गोड़ी पोट जाई नो प्यारे कलर पटाली का तरवा रोज रोज घास गोड़ी आवत नहीं हंसुआ लेके आइल बन का सॉरी हसुआ छूट गुल ह अरे सॉरी कौन बात खाती हसुआ नहीं ले ले इसे बट छोट मोट बात में सॉरी बोलला अच्छा ना ना मतलब जे हमरा से मदद मांगेला ना आज तक हम सबकर मदद केल बनी हम वो मदद ना कर पावी ना तो हमके बहुत मतलब शर्मिंदा महसूस होला कि बताओ कोई हमरा से हेल्प मांगला सा ओकरा के हम हेल्प ना करी मतलब बहुत शर्मिंदा महसूस करी ना कैसे विदा बहुत खूबसूरत बड़ा तू का करे आइल पालू अरे हमू खड़े बनी घसी खेता सब हमारे हटे तोहार खेत हम ना जानते गाय गाज के बता के बगा करे अरे ना ऐसे कोनो बात नहीं अगर जानवर काटे के मन करे सीधा रखती तो कटवा सकत रहा दूसरा के धन पे काहे कि हम डोरा डालम दूसरा के धन में हमार हक ना हो जाई तोहार धन बात अरे देखा प्रेम भाव बनवला से होला ठीक ना लेकिन कोनो बात नहीं के ठीक ना प्रेम भाव रही तो सब कुछ हो जाए रोज रोज गड़ सकी ना अरे तारा का एकदम फ्री हमर बटे गैया गभिना बिया बियाई वाली बिया
आजकल ओकर अच्छा, हो बच्चा गइल देवे वाला बिया। बा। हां गभिना बिया आजकल अरे आजकल वैसे हो- ना बोलेला ये बोले केहू के सामने कि बच्चा देवे वाली बिया आ गभिनाइल बिया फविनाइल बिया ई माँ कुल बोला जाला सब दुनिया के बेकार रही। तब का करी अब बियाह वाली बिया अब जहिया बिया जाओ फेनुस खाए के मिली बिया बच्चा देवे वाली बिया ई बोला हाँ? तारा के फेनुस खिया देम फेनुस खालू ना गाय के बहुत मजा आ जाला सही में एकदम खोआ नहीं लगेला। अबे कहिया निकल आजकल हो गइल बा एकदम जहिया निकल जा। अरे तो ये थर थरा दी ही निकल जी ओमे दिन डेट का सोचे वाला बाटे। हां अब तो समय पूछ गइल बा। कोई छोड़ा तू भी घास गड़े आवेलू नहीं घास करे ना वाला नहीं बस कहीं साफ करत रही। लेकिन मान के चलो कि बगीचा बा केहू आके लेकिन बैठी तू बहुत सुंदर लागत है ओहो सही एकदम। तोहरा से तो कम बे यार हम कहाँ बानी तारा को हम जीरो ना बानी तू इतना स्मार्ट बालू जे ना कहे के ऊ कहे। अरे हम समर की कहेलन से कौन समर की में जवन मजा बा ऊ गोरकी में नहीं थे। लेकिन तुम्हें पता काहे अंगड़ाई कि जान एगो हमरा में न लड़की से हम बतियावी ना न अच्छा मेहरारू से मतलब तन की दूरी होके चाहे सामने से कोई से तो नहीं जिंदगी में कब लवर हुई से है लड़की से तभी ना ज्यादा जोश हो जाला के जन काहे हमरा में ओह अरे छुआ तलू तो कैसे तो करे लागल मानवा मन करता खोल के फेंक दी। कहता था मुंह खोल दी आय तू खोल दे वो पगला गई बालू का ना खोल सकी ना अरे दादा खोल के देखई भू तनी खोल देना हुकावा खोल दे अरे उतर डोरी ई ना कहल जाला हां अरे अरे लागत है प्यार करत रखा है क्या करत तू हो ओ रे माई अरे साला इससे कहत रहना मुंह का कच्चे से ना काट निकलिए तो अब तू हर घरवा के कोई देख ली तो ई कौन करत तलू हमरा के काहे के इतना जूस में लिया तलू आजकल इतना कि दूध से थोड़े नहीं के धोआ जब जूस हम होश में आज ना तो होश खो बैठा जान लो तब खो ना तो अरे दादा काहे चोट लगेला का हमारा बॉल से तोहर बोल तो हमर दिल में एकदम बस गइल बटे अभी तो कोनो ज्यादा अरे साला हई दिलवा जाना तो बहुत निकल जी तोहर प्यार में ना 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 इकरा के बंद करके रखा ठीक ना कंट्रोल नहीं हो रहा है नहीं हो रहा है बर्दाश्त से बाहर करिए ना आपका भी नहीं कंट्रोल हो रहा है नहीं खेल एकदम करना पड़ेगा पीछे से इधर नहीं चलिए उधर ना कहाँ मड़ैया के पास यहाँ पे कोई देख लेगा उधर चलिए हमारा ना। यही जो मन करता है नहीं यहाँ पे कुछ नहीं हो सकता है उधर ये चलिए ना जितना आपको करवाने का होगा ना उतना हम कर देंगे एकदम हापा एक बार देखिए ना अरे नो यार यहाँ पे ना अरे कोई देख रहा है इधर या मन कर रहा है कि खोल दे इसको देखिए ना वो मड़ैया है ना उसके पीछे में खोलिएगा आरावा खोलिएगा ना हमको और आपको काम करना है अगर दूसरा कोई देख लेगा तो वहाँ पे आ जाएगा तो बवाल हो जाएगा ना चलो ना चलो ना क्या हुआ